येवाळो छ अन पुन्हा आउटसाइडन कोनी जायेर आपणेन। हा। विषयेनुसार भजन चालेवाळ छ। वा, वा, वा। कोनी काई? हा। फार काय बोलावे, मूळी याद शोधून पाहावे, तरुण जावे भवसागर। वा रे वा। की मुकाबला तो करेर छ, पण वो वाटेतीच आपणेन जायेर छ वो मुकाबला रे। वा रे। पण वाई एकमेकेर मन दुकान मुकाबला कोनी करेर। कोनी रे। कोण भजन कच भजन। कारण दी शब्देर माई गणनायकेन हाक मारूचून लगेर विषय सुरुवात करूचू। आज आणू लागो गणराजा जोरे, साम ताळी आवाज। आज आणू लागो गणराजा जोरे, साम ताळी आवाज। कोण आणू लागो गणराजा जोरे, साम ताळी आवाज। ए, कोण आणू लागो गणराजा जोरे, साम ताळी आवाज। ए, हिरा लाला जोरे, साम ताळी आवाज। तू गणपती शरो कर रकाशाक। तूच गणपती शरो करेची भागशाक। ए तू आदो, आदो रे गणराजा जोरे। हाक मारू हिरा लाला जोरे। गणपती विघ्न नाशक बी छ। हा। गणपती बुद्धीरो दाता बी छ। छे महाराज। गणपती सेरो संरक्षण बी करछ। वा, वा, वा। गणपती सेरो भक्षण बी करछ। करछ। पण ओर कन दोई हात रछ। हा। जेती ओ गणनायकेन प्रार्थना करो छु। वा रे। तोन हाक मारू गणराजा जोरे, साम ताळी आवाज। कत बेटो हिरा लाला जोरे, साम ताळी आवाज। ए, गणपती तारो नाम खूप पवित्र। तारे बापेन कुण दिनो तिसरो नेत्र। ए, आदो, आदो, हिरा लाला जोरे। ए, कत बेटो हिरा लाला जोरे। तारी याडी बाप तारो नाम पाडेच गणपती। वा, वा, वा। गणपती कर नाम पाडे। पाडे रे। तारो नाम खूप पवित्र छ। वा, वा। पण तार बापेन तिसर आंकी दिनो जो कोण तोन मालम छ काई? मालम छ? काई? हाक मारू हिरा लाला जोरे, साम ताळी। ए, कत बेटो हिरा लाला जोरे, साम ताळी। ए, वजी तारे बापे कन शंखू धरे ना। बोल, बोल। ऊ शंखू आज छ केरे कन, करताणी जो तारी वाट जोरे। ए, कत बेटो हिरा लाला जोरे। ए गणनायका, हा। तार बापे कन शंखू बी वेतो। वेतो रे। पण ऊ शंखू आज केरे कन छ? हा। हाऊ शंखू केर कन छ? आज केर कन छ? अरे तो वा। शंखूर वळख करेर छ। ए भजने बद्दल हमार सोनाबाई सोमा जाधव, ई हमार दादी, उनु सामती 11 रुपया दे माव धन्यवाद। और ईश्वर सिंह बापूरो आशीर्वाद, ओरो जीवन हाई सुखेर माई जाव, हाई सारी मंडळीरो ओन आशीर्वाद और पाठीशी रिये। हा। हाई ईश्वर चरणी प्रार्थना करूचू, चालू बने सुरुवात करूचू। भोळो कवी विश्वनाथ गाऊचू भजन। आछी बुद्धि देजो, नाव लेजो तू काटेन। वा, वा, वा। करताणी सा मारी पोकार आजो। भगवान सारी विश्वेर उत्पत्ति कीदो। वा, वा। सृष्टी निर्मिती करनाको। किदो, किदो। पण जना हिंदू धर्मेर माई पेलो मनक्या जन्मेन आव छ। हा। जना ऊ मनक्या कुण छ? कुण रे? आणि ऊ ई सृष्टी निर्माण कु किदो छ? वा रे वा। हाई आपण देखेर छ। देखा, आणि वो विषय ऊपर आपण भागवत महाराज, प्रकाश महाराज भजन करेवाळ छ। उंदूर उंदूर मातेर माई जसो प्रकाश पडिये, हा, हा। वसो विचार आपणेन वताते रिये, वताते रिये। भिया रे धरती प पेलो मनक्या आयो कुण रे भिया रे। भाई वा, भाई वा। भिया रे धरती प पेलो मनक्या आयो कुण रे। भिया रे धरती प पेलो मनक्या आयो कुण रे भिया। रे पेलो मनक्या आयो कुणा रे भिया रे। भिया रे धरती पा पेलो मनक्या आयो कुणा रे भिया रे। धरती पा पेलो मनक्या आयो कुणा रे भिया रे। वा वा। भिया रे धरती पा पेलो मनक्या आयो कुणा रे। हो, हो, हो। तातेराव? हाँ, तातेराव मनुवार बोटी, ये हमारे भाऊ सामती 51 रुपया देमाव, धन्यवाद। हाँ, वसंत बाबाराव राठोड। हाँ, हमार नानी है आचो कार्य करन वताई करताणी उनु सामती 51 रुपया देमाव, धन्यवाद। जीवता पळेर माई सेवा अटल करन गीच कर ओर जगोजगी नाम रेवाळो छ। वा, वा, वा। पछ धरती पेलो मनक्या आयो छ। हा, बरं। पछ मनक्यान, हा, भिया रे कुणा तोन दिनो जलम रे। बोल, बोल, बोल। भिया रे कुणा तोन दिनो जलम रे। अरे धरती पा पेलो मनक्या आयो कुणा रे भिया रे। अरे धरती पा पेलो मनक्या आयो कुणा रे। ए, बाई हे धरती पा पेला नार आई कुणा रे भिया रे। ए बाई हे धरती पा पेला नार आई कुणा रे बाई। अरे धरती पा पेलो मनक्या आयो कुणा रे भिया रे। भिया रे धरती पा पेलो मनक्या आयो कुणा रे। हमार नामदेव सीताराम जाधव ये हमारे भाई सामती 21 रुपया देमाव, धन्यवाद। हाँ, कोण बता? हाँ, हमार सुदाम काशीनाथ जाधव, हमारे कृष्णा महाराजेन 51 रुपया देमाव, धन्यवाद। मस्त झील कररोच करताणी। अब देखो, माटीन केदिन आपण भिया, हा, हा। धरती माटी आयच कुण? हा, बरं। हाई माटी वेगो। हा, बरं। एवढी बाई लोकून केदिन बाईयो। हा। पछ माटी जर आय तो बाईर गरज छ। छनी। पछ ऊ बाई ओर सोबतेन कुण आई छ? कुण रे बाबा? अन वो दोईन जलम कुण दिनो छ? दोईन जलम? कुण दिनो? ए भिया रे भाई भेने मूळे मा दोई नाम रे। ए बोल बोल। ए भिया रे भाई भेनेरो नातो छ मूळे मा रे। रे धरती पा पेलो मनक्या आयो कुणा रे भिया रे। हाँ। भिया रे धरती पा पेलो मनक्या आयो कुणा रे। ए, भिया रे धरती पा पेलो केर आयो छ मरण रे। आ भिया रे ये धरती पा पेलो केन आयो मरण रे। रे धरती पा पेलो मनक्या आयो कुणा रे भिया रे। वाह। भिया रे धरती पा पेलो मनक्या आयो कुणा रे। हो, हो, हो। धरती प पेलो मनक्या जलमेन आयवाळो कुण? हा। धरती प बाई जलमेन आयवाळ पेल कुण? वा रे वा। ये धरती प आयरे बाद पेलो मनक्या जलमन मरन जायवाळो कुण? जायवाळो कुण? ये तीन वाते छ। वा, वा, वा। ये भजने बदल हमार विठ्ठल भेनोई गडदगाव तांडा, ये हमारे भेनोई सामती 21 रुपया देमाव, धन्यवाद। कोनी काई? हा। जना हमार प्रकाश महाराज, हमार भागवत। भागवत महाराज भक्ती पर्यंत बोले, काई बापूर विषय पर्यंत बोले। बोले, बोले। भक्ती करे सारू, हा, भाव लागच, श्रद्धा लागच। लागच। श्रद्धा निष्ठा भक्तीवर देव जागा होईल, परी रोम रोम वसेल हरी। सावधान व्हा, हा, मानवा। पण भक्ती जर करे तो ई मन जरा शांत लागच। वा रे वा। मनेन मुराणू लागच। बरोबर छे। मन तो केरी ताब्याम रेज नी। रे नी। संत जरी वियो तो मन केनी माने नी, मन केनी। माने। सारी कर कर हार गो प्रभु रे, शांती छेनी मनेना। वा, वा, वा। भारी हिंड हिंड हार गो प्रभु रे, शांती छेनी मनेना। सारी कर कर हार गो प्रभु रे, शांती छेनी मनेना। हा, श्रीराम राधेश्याम किशन, हा, श्रीराम पंडित जाधव, ई माजी सरपंच, ये हमारे भाऊ सामती 21 रुपया देमाव, धन्यवाद। चालू वेळे सुरुवात। सारी कर कर हारगो प्रभु रे। शांति। भारी हिंड हिंड हारगो प्रभु रे। शांति। ए, मनक्या जन्मेला कर्मारा घेरो। पुण्यवंतेन देव पाताळेमा दाबो। तरी हुई कोनी शांती माने। हारगो प्रभु रे। जेर मनेन शांती छ। हा। ऊ जको बगर कपडारो, बगर चपलेरो आरोस। वा, वा, वा। जेर नाम सुदाम छ। छ रे, छ। ऊ सुदाम मन निर्मळ करतानी भगवाने समू चलो आयो। अरे। जन भगवान रे केलागो, मारो बाळपणेरो दोस्त छ, मित्र छ। मित्र छ। जिव्हाळा लगायो। अरे वा। तो वोन जान भेट देते बरोबर। हा, हा। आसने आपलान बसार दिनो, पग धोयो, पग। पग धोयो रे। पग धोनतानी जे भगवान वो भक्तेरो पाणी पियो छ। वा, वा, वा। पछ वोरो मन कसो विय। अरे वा। पछ वसो मन करे करता सुदाम बणेर गरज छ, सुदाम बणा। गरे। हा, हमार राधेश्याम किशन नाईक जाधव, ये हमार तांडेरो पोलीस पाटील, ये हमारे भाऊ सामती 51 रुपया। सारी कर कर हारगो प्रभु रे। हारगो प्रभु रे। ए लाखो योनीमा तो आयो भटकन। नट करतानी गो सतगुरु कन। बीज मंत्र लीधो काने प्रभु रे। सारी कर कर हारगो प्रभु रे। शांती मनेन आव जाय करतानी सद्गुरु कन गो। वा रे वा। आणि सद्गुरु कनती एक बीज मंत्र लीधो। लीधो, लीधो। कोनी काई? हा। तरी मनेन शांतीच मळरी कोनी, शांतीच मळरी कोनी। मन हे मधपासून परी असे माया आधीन, मन आकळा ऐसा कवन योगिया नाही। हा। अरे ओ मनेन आकळाय वाळो, मजबूत करे वाळो, जे की हम जन्मेन आयो कोनती, जन्मेन आयो कोनी। भोळो कवी विश्वनाथ गाऊं छु भजन। ये अभिषेक रे तन काम। वा, वा, वा। ए नाट करण लीधो जल प्रभु। हारगो प्रभु रे। म फक्त हा विषय मांडे करता भजनेन हुबो तो। हा। तो आबा ई विषय छ, धरती पेलो जन्मेन आयो जको कुण छ? अरे वा। ओर सोबतेन बाई जन्मेन आई जको कुण छ? आणि वो धरती प जन्मेन तो आवगे, आणि वो मरणताणी शेरांग गोच कुण? वा, वा। ये तीनच वाते, सारी वातेर मुकाबला चालेवाळो छ। चालेवाळो छ। अतरा बोलतो यो मारो कार्यक्रम आतच पूर्ण वेगो। जय सेवालाल, जय ईश्वर।